कैसे कृष्ण भगवान नै हरनंदी के नरसी के नाम का भात भरया। बोल कृष्ण भगवान की जय। कि सजनो, 56 करोड़ माया का मालिक मूंगामल सेठ, जूनागढ़ गुजरात में। चार पुत्र थे, एक पुत्र था नरसी जिसके घर में पुत्र नहीं था और सब बातों की मौज थी। पोती हरनंदी की शादी सिरसागढ़ करी, मनसा सेठ बारात लेके आया, 12 करोड़ माया उस शादी में लगा दी, सारी बारात को बड़ा दान मान दिया। और न्यू कहे, बारोठी बखेर करी, चांदी के सिक्के बखेरे, इतनी माया बखेर दी, बरातियां नै भी चुग ली। अर शर्म मान गया मनसा सेठ, न्यू बोल्या, रै दौलत के नशे में इस मूंगामल नै तो बगा दी, तमनै बराती होकै चुग ली, तमनै मेरी बेइज्जती करा दी। कभी मौका होगा, बदला लूंगा। सजनो, हरनंदी के भी पुत्री हुई, शादी के लायक हुई। नायके के हाथ संदेश भेज दिया, लाखों करोड़ों का सामान भात में मंगा लिया। उस समय पर नरसी सब कुछ दान करके फकीरी ले चुक्या था, साधु बन चुक्या था। भात बन गया तो अपने मित्र राम सिंह की गाड़ी जोड़ के बूढ़े बैल लेके 15 साधु और 16 साधु पहुंचे। कृष्ण भगवान का अनन्य भगत था नरसी सेठ। जूनागढ़ कभी जाओ तो देख के भी आणा। आज भी नरसी सेठ का नोहरा बोलना है, आज भी हाजिर है। और आज भी वो तालाब हाजिर है, न्यू कह खुद कृष्ण भगवान नै नरसी के बाबू का काज करया था इसी तालाब के ऊपर। दामोदर तालाब है शायद इसका नाम है। के कहते हैं जब कृष्ण भगवान पहुंचे, बोले, सुणी थी रथ की घोर जोर तै, बण के मोर कुकावण लागे, नगरी के नर नार सहम गे, चारों तरफ लखावण लागे। डाट दिए दरवाजे पै ल्याके, होगे खड़े कृष्ण जी आके, सारे सेठ पास में जाके एकदम हाथ मिलावण लागे, नगरी के नर नार सहम गे, चारों तरफ लखावण लागे। सांवली सूरत छैल छबीला, पीताम्बर बाणा जबर वसीला, मीठा मीठा बोल रसीला, वे सब तै प्रेम बढ़ावण लागे, नगरी के नर नार सहम गे, चारों तरफ लखावण लागे। इब उननै तो मनसा सेठ नै तो वे गौशाला में ठाकुर द्वारे में खाट बिछा के राखे थे, न्यू बोल्या, "अरे दूर दूर के रिश्तेदार आओगे, के दिखाऊंगा, मेरा समधी सै यो।" वे सारे सेठ न्यू बोले, "रै, यो कौन सा रिश्तेदार सै, इतने बड़े विशाल रथ में कृष्ण जी आए थे।" अर मनसा सेठ न्यू बोल्या, "भाई, मन्नै भी नहीं पहचाण्या।" जाके न्यू बोल्या, "जी, आप कौन हो, परिचय चाहते हैं।" न्यू बोल्या, "भाई, मैं नरसी का दास रहूं सूं, बण के मुनीम इसका खास रहूं सूं, मैं घणे दिनां तै पास रहूं सूं।" भात भरणा जावण लागे, नगरी के नर नार सहम गे, चारों तरफ लखावण लागे। अर सारे सेठां नै मारी कोहणी, न्यू बोल्या, "रै ओ मनसा, तू तो इनके लत्यां पै चल्या गया, ये तन्नै ठाकुर द्वारे में गौशाला में गेर दिया, जिसका मुनीम ऐसा है, वो कितना बड़ा सेठ होगा।" एकदम पलट गया मनसा, न्यू बोल्या, "आइए रे नरसी, तू मेरा रिश्तेदार, मेरा समधी, बाहर के करै सै, कमरे में चाल, सोफे पे बैठ, मुंह तै काढ, के ल्याऊं।" देख के मनसा सेठ डरया सै, "ना जगदीश, कसूर मेरा सै, कमरे में इंतजाम करया सै।" नरसी नै बुलावण लागी, नगरी के नर नार सहम गे, चारों तरफ लखावण लागे। न्यू बोल्या, "कोई इच्छा हो बता।" न्यू बोल्या, "एक बै उस मुनीम नै बुला दे।" सब बाहर करके अर कृष्ण भगवान जो मुनीम भेष में आए थे, वो बुला दिया। न्यू बोल्या, "सारे बाहर।" अर सांकळ ला दी। न्यू बोल्या, "छोरा, कौन है तू?" न्यू बोल्या, "सेठ जी, आपका मुनीम।" न्यू बोल्या, "घणी बात मत मारै, न्यू बता कौन है?" हंसने लगे कृष्ण भगवान। न्यू बोल्या, "सेठ जी, आपका मुनीम।" न्यू बोल्या, "अरे, म्हारा मुनीम भी थे, कदे मेरा बाबा ला रहा हो। मेरे बाप कै 56 करोड़ माया थी, म्हारै तेरे किसे कई कई मुनीम थे, मेरे को किसी और की इंतजार है, मन्नै दुखी मत करै।" बैठ के अश्रुधारा जब निकली आंखों से, जमीन पर पड़ी, जिस पारब्रह्म परमात्मा का साक्षात्कार करने के लिए ऋषि मुनि सन्यासी योगी 88-88 हजार साल का तप कर देते हैं, एक बार भी साक्षात्कार करना कठिन होता है। नरसी नै दो बै करया। एक बै तो कथा की शुरुआत जहां होती है, एक पाई के लिए मरण चल्या गया था शमशाना में उड़ै, अर एक बै उस बंद कमरे में जब बैठ के अश्रुधारा बही, न्यू बोल्या, "ए नरसी, तू किसके लिए मरता है?" वाए आवाज सुणी जो शमशान में सुणी थी, लखाया, वो है विष्णु भगवान का चतुर्भुजी रूप खड़्या। पायां के लिपट गया नरसी, न्यू बोल्या, "महाराज जी, बास देख, देख इननै, देख कितना सामान लिख राख्या, दे चिट्ठी भात की।" न्यू बोल्या, "बावळा नरसी, ओ सादा नरसी, मेरी देखी भाळी सै, मन्नै के दिखावै सै।" कैसे कृष्ण भगवान नै भात भरया, बोल कृष्ण भगवान की जय हो। क्या लिखा है? अरे भात का नरसी ए जी भात का नरसी किरसन आगे। रे लोगो, जे करूँ करण लाग्या। बात का नरसी किरसन आगे। बात का नरसी किरसन आगे। जकर करण लाग्या। उड़ै खड़ी रे चौगरदे जनता, किरसन भात भरण लाग्या। ओए होए, खड़ी चौगरदे जनता, किरसन भात भरण लाग्या। ओ बात का नरसी किरसन आगे जकर करण लाग्या। खड़ी चौगरदे जनता, किरसन भात भरण लाग्या। ओए होए होए, खड़ी चौगरदे जनता, किरसन भात भरण लाग्या। बात का नरसी किरसन आगे जकर करण लाग्या। खड़ी चौगरदे जनता, किरसन भात भरण लाग्या। ए सज्जनो, पहली कली में देखणा ड्राई फ्रूट, ड्राई फ्रूट कितना था, तिल कितनी थी। बादाम अर गोले 25 मण। बादाम अर गोले 25 मण। बादाम अर गोले 25 मण, 25 मण दाख छुहारे। सच्चे चीर जरी के वो गिणवारा न्यारे न्यारे। शाल दुशाले रे सच्चे लहंगे, गढ़ गुजराती सारे। ओढ़ा चुंदड़ी बेबे ते मिणती बैनन के दुलारे। ओढ़ा चुंदड़ी बेबे ते मिणती बैनन के दुलारे। ओढ़ा चुंदड़ी बेबे ते मिणती बैनन के दुलारे। अरे बहण और भाई मिलगे कारज। बहण और भाई मिलगे कारज। ठीक सरण लाग्या। उड़ै खड़ी रे चौगरदे जनता, किरसन भात भरण लाग्या। ओए होए होए, खड़ी चौगरदे जनता, किरसन भात भरण लाग्या। ए बात का नरसी किरसन आगे जकर करण लाग्या। उड़ै खड़ी चौगरदे जनता, किरसन भात भरण लाग्या। ओए होए होए, खड़ी चौगरदे जनता, किरसन भात भरण लाग्या। आज भी रिवाज है, कन्या पक्ष से वर पक्ष का मान सम्मान किया जाता है। मान तान करी जा सै, कोई सगाई रिश्ता करण जा सै, जब भी जिसका जिसा ब्योंत हो सै। कृष्ण भगवान ने भी करी थी मान तान, पर तरीका अलग था। चवन्नी अठन्नी और रुपया। चवन्नी अठन्नी और रुपया। रे ये बरसण लागे भाई। गरीब अर गुरगे तै चुगण लाग गे बाळक और लुगाई। अरे मनसा सेठ न्यू कहे, बात एक सुणियो मेरी सच्चाई। कोई सेठ आदमी रे कोडा हो, मत ठाइयो पैसा पाई। कोई सेठ आदमी कोडा हो, मत ठाइयो पैसा पाई। अरे सुण के बात मनसा की रे एक एक। सुण के बात मनसा की एक एक। सेठ घिरण लाग्या। उड़ै खड़ी रे चौगरदे जनता, किरसन भात भरण लाग्या। ओए होए होए, खड़ी चौगरदे जनता, किरसन भात भरण लाग्या। फेर बात का नरसी किरसन आगे जकर करण लाग्या। खड़ी चौगरदे जनता, किरसन भात भरण लाग्या। ओए होए होए, खड़ी चौगरदे जनता, किरसन भात भरण लाग्या। ओ ला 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 ला, ओ ला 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 ला, ओ ला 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 ला। चवन्नी अठन्नी और रुपया बरसण लागे भाई। गरीब और गुरगे तै चुगण लागे बाळक और लुगाई। मनसा सेठ न्यू कहे, बात एक सुणियो मेरी सच्चाई। कोई सेठ आदमी कोडा हो, मत ठाइयो पैसा पाई। न्यू बोल्या, रे यो छल इसके बाप ने करया था। अर जब बराती जा रहे थे, उनने चुग लिए थे, जब इज्जत का धेला करा था, राजी यो मेरे घर पै आके छल करता है। असली सेठ कोई भी हो, किसे ने ठा होगा नहीं, यो किम्मे बरसा हो। न्यू बोल्या, रे नहीं ठाओगे। पर सजनो, एकाएक बरसात बदल गई और किम्मे बरसण लग गया। नीलम और पुखराज लहसणिए। नीलम और पुखराज लहसणिए। ये तो बरसण लगी सच्ची मोहर। हीरे मोती पन्ने बरसे, असरफियां पे हो गया जोर। बड़े बड़े सेठ भी चुगण लाग गए, मारे थे आपस में बोर। दो सोने चांदी के पात्थर, सब सेठां का पात्या तोर। दो सोने चांदी के पात्थर, सब सेठां का पात्या तोर। अरे नरसी भरया उमंग में भगत के। नरसी भरया उमंग में भगत के। कष्ट हरण लाग्या। उड़ै खड़ी रे चुगरदे जनता कृष्ण भात भरण लाग्या। ओए होए होए, खड़ी चुगरदे जनता कृष्ण भात भरण लाग्या। तेरे भात नरसी कृष्ण आके जिक्र करण लाग्या। ओ खड़ी चुगरदे जनता कृष्ण भात भरण लाग्या। ओए होए होए, खड़ी चुगरदे जनता कृष्ण भात भरण लाग्या। कहते हैं कृष्ण भगवान की माया थी, माया जो बरसे थी, सिरसेगढ़ के लाल डोरे का भीतर भीतर बरसे थी, बाहर कुछ नहीं था। वे धोबी धोबण आए, अर वा धोबण आके न्यू बोली, रे भाई, होगा सेठ का मुनीम, म्हारी खातिर कुछ ना सै। क्यां तै? सारी नगरी नै दान मान मिल्या, हमने कुछ भी ना मिल्या। न्यू बोल्या, री क्यां नै खाई, फेर ली, फेर बरसा दिया। धोबी धोबण आए घाट से। धोबी धोबण आए घाट से। वे तो हाथ जोड़ कर दे प्रणाम। म्हारे ते कुछ थ्याया कोन्या, चुग चुग लेगे लोग तमाम। सवा पहर तक फिर बरसा दी। यार खुश हो गए गुरु चंद की राम। बस मेरे बेटा ईब थाम दे। धोबण बोली थी सरेआम। बस मेरे बेटा ईब थाम दे। धोबण बोली थी सरेआम। अरे धर्मवीर भी गुरु की दया ते। धर्मवीर भी गुरु की दया ते। छंद धरण लाग्या। उड़ै खड़ी रे चुगरदे जनता कृष्ण भात भरण लाग्या। ओए होए, खड़ी चुगरदे जनता कृष्ण।